पावर स्टार पवन सिंह के सामने मंच पर बहुत ही मतलब का कहलिए ओकरा के घिनौना बात कह सकल जाता। लेकिन जैसन बा लो उनका लो लायक ठीको बा का भैया। उ ओइसन ओइसन माने एक्ट्रेस ओइसन ओइसन हीरोइन लो लायक हीरोइन का लौंडा कह दी भाई उनका ऐसन ठीक बा। हम बता दी कि आज से कुछ दिन पहले पावर स्टार पवन सिंह के बारे में एक जानी बहुत अनाप शनाप बोलत रही। उनकर नाम है डिम्पल सिंह। डिम्पल सिंह जब नाम रखले हो तो तार लोग के पता चल गई हुई उहे पवन सिंह के नाजायज साली उहे। तो आज जौन बा कि उनका बारे में बात हुई या उनकर पूरा पर्चा खोल हुई काहे आखिर भाभी कहले बड़े समर सिंह ओहू पर बात हुई। सबसे पहले बात करम भैया पावर स्टार पवन सिंह के। पवन सिंह के गाना आज शाम तकले एगो रिलीज हुई होली के जौन रिकॉर्डिंग भई रहा वो तो हमरा तो बुझात रहा ये साल गौले बड़े तो आगे साल रिलीज हुई काहे कि आगे साल गौले रहे तो ये साल रिलीज भइल। तो लेकिन पार्टी से टीम से कुछ पता चलल है कि आज शाम तक गाना आ जाई हाला मत करल ठीक बा। लेकिन आज नहीं तो कभी नहीं एगो वीडियो बना दिल बनी जाके देख लिया लोग का कहें भैया रुआ भोजपुरी इंडस्ट्री में ही नहीं लागत कि दूसरा के इवेंट में दूसरा के द्वार पर जाके कांच कुआर रेथी सन के हीरोइन सन के भाभी कह कांच कुआर हीरोइन सन के हाथ ध के कुंभ में बुड़की लगाव ई माने भोजपुरी इंडस्ट्री कहाँ लेके जाता लो कुछ पता चलता। आ ई लो कादुन भोजपुरी के भीष्म पितामह हलू कादुन भोजपुरी इनके लो से शुरू होला आ का कहेम रो। देखिए हमरा ई समझ में नहीं क्या सुबेरे से कि पवन सिंह के पत्नी ज्योति सिंह हई कि डिम्पल सिंह हई ठीक बा। ई तनी ऐसा समर सिंह से हम कहें कि क्लियर करके बता दिया ऐसे। अच्छा एतराज जब डिम्पल सिंह के केहू कुछ बोले तो फटाक देख के बोली ना ऐसा बात नहीं है। लेकिन पवन सिंह के लगा के भाभी कॉल कर तो इनको खुशी मिल गई एकदम ही। अच्छा रहुआ बताई पावर स्टार पवन सिंह के ऊपर कोनो रिएक्ट ना रहुए कि समर तू काहे गलती को लहा केहू के रिएक्शन ना रहे केहू के रिएक्शन ना रहे ना पवन सिंह के कुछ बुझे और ना डिम्पल सिंह के दोनों जना खुश रह गेलो। वैसे ने पूछा नहीं कि हमरा तनी ई जाने के बा कि पवन सिंह के पत्नी डिम्पल सिंह की ज्योति सिंह। अच्छा काहे ना केहू कहियो दे रहुआ बताई कि सरियाम मंच पर जाके हेंगा चौपको तारी अरे वही जी तू कुछ को ना लो सारा लोग अस्थिर हो जाओ हैं। एगो लिमिट होला स्टार है लेवल है तो हम समझ रहे हैं कि आप हीरोइन हैं तो क्या चपकते जाइएगा। लेकिन वो काहे चपकत रही हमरो पता बा वो ऐसे चपकत रही नू कि आज से कुछ दिन पहले वो मीडिया में बड़ा बोलत रही हा कि उधर से आया था तो मैं एक्सेप्ट की थी पवन सिंह उस चीजवा के याद ना कर लेस यही से चपकत रही जे हूँ कम से कम मना ली हम। पवन सिंह करके पूछत नहीं कर ठीक बा। तो मेन चीज यहाँ है ना भैया कि पवन सिंह को हम तेल लगाएंगे पवन सिंह को मक्खन लगाएंगे पवन सिंह को पजियाएंगे तब जाकर हमको गाना मिलेगा। कहाँ गाना मिलेगा पजियाएंगे ये शब्द के उच्चारण देखिए आप राजा शब्द के उच्चारण भाई सामने सामने दिखता अब हम अपना मन से तो नहीं कह। अच्छा पवन सिंह भागत रहो पवन सिंह भागत रहो हेगा पकड़त। अच्छा रउआ एगो बात बताई पावर स्टार पवन सिंह भोजपुरी इंडस्ट्री के किंग नो डाउट एकदम बड़े रही हैं। पावर स्टार पवन सिंह के जब मंच यामिनी सिंह के साथे भइल तो यामिनी सिंह सरेआम मंच पर से कहली कि उस समय मैं नई थी नई जवानी की उठानी थी समझ में नहीं आई थी मैं क्या क्या बोल दी थी। ये शब्द रिकॉर्ड किया जाए लिखा जाए लिखा नहीं जाए भाई सही उनके मुंह से जवान निकल रहा है और निकल रहा है वो बताओ तनी। ओकरा बाद वो ई डिम्पल सिंह वीडियो देख ली कि अरे बाप रे बाप ई तो यामिनी सिंह के रियल दल है तो इनकरा डर रहुए सुबह रही से कि आज पवन सिंह के प्रोग्राम में जाता नहीं या वहाँ के आवता नहीं तो शायद गड़बड़ा चल देखी केतनो केहू कुछ बोल दे चलत एक जगह भेटाइए जाई आराम से छिलाइए जाई ठीक बा। सिंपल बात बावे जगह मिला जुला के तू लो मान लो दुनिया गोल बा एक दिन ना एक दिन आगे बढ़ जेबो। आ पवन सिंह हवन उनकरा भी न कहा केहू टावर हमर बोर के गाछ देखी बहुत कहिया सन कि तनी के भोजपुरी के हीरोइन सन के ई करतर सन उ करतर सन इहो ऐसन त कहिया सन कि यूट्यूबर जौन बड़ा सन ई हमनी के हई कइले बड़ा सन हो एगो चीज हम नाम ले ले 400 तो चर्चा में बड़ा इहो तू चर्चा छोड़ी ना एगो चीज हम बता दी औरी भोजपुरी के हीरोइन लोग पर काहे ना हमनी के उंगली उठा देनी सन काहे ना हमनी के भोजपुरी के औरी हीरोइन पर तारा लोग के मेन चीज बानू कि जेकरा से साथे काम करे जेबल ओकरा से प्यार हो जाई आ ओकरा से प्यार हो जाई नासा में रहबल हो जब उ छोड़ दी त नासा टूटी
तो ओकरा बारे में तू लोग बुराई करके अपन कुछ दिन चलेबल तले दोसर कोनो पकड़ ली। अच्छा, भोजपुरी के सब केहू के कहत नहीं, एक आदमी के नहीं कहत, भोजपुरी के जितना हीरोइन बाड़ी सन सब कोनो एमे सबसे ज्यादा टारगेट में पावर स्टार पवन सिंह के लिया जाला। अपन नाम करे के बा पवन सिंह के गलत बोला, अपन नाम ले के बा पवन सिंह पे उंगली उठावा, तब 3-4 गो ऐसन हीरोइन काहे बाड़ी लोग जौना के ऊपर हमनी के उंगली उठाने सन जौन विवाद में बन रहिलो। खेसारी के साथे जाइलो तो खेसारी के बड़ाई या पवन सिंह के एकदम माने का रे पावर कहां से शुरू होला हम सिखाओ तनी। अच्छा इयन होई इनकरा साथे इयन होई जी मंच पर से बोलले रहली कि झमकावला से होई। हां झमकावला से होई। अब पवन माने ना कोनी है भैया कि एक साथ एक अगर गनी नु लगे आ काम करे लगनी तो प्यार हो जाला। सिंपल बात सीधा बात हम कहतनी प्यार हो जाला। बाकी रउआ सब जान ली कि पावर स्टार पवन सिंह के भी कहीं ना कहीं भौजाई कहल निमन लगता। उहो चाहता रहे जे डिम्पल सिंह हमार मेहरारू बन जास। आरा के हवेली पर राज डिम्पल सिंह करस। काहे कि सरेआम मंच पर खड़ा बाड़े लोग कहता ज्योति भाभी जिंदाबाद, तो इनका मुंह में से बकार नहीं खेलत कि तू लोग काहे कहता रहो ज्योति भाभी जिंदाबाद। इस चाहे तू लोग अच्छा कहता रहो ज्योति भाभी जिंदाबाद, इहो तो कह सकत रहो कि ज्योति भाभी के नाम लेता रहो अच्छा करता रहो हमार मेहरारू ज्योति सिंह हई आ रही है। लेकिन ना ई हंसत रहो कब जब समर सिंह कहून डिम्पल भाभी जिंदाबाद, तब इनका लगुआ हा हमार छोट भाई है कहले बा, तब बुझाता जे सही बात बा। बाकी हम ये कहम पावर स्टार पवन सिंह जी से कि मर मजाक अपना जगह पर बा ना। बाकी हम ये कहें कि जो है मस्त रहिए, हंसते रहिए, खिलखिलाते रहिए। आज शाम को गाना रिलीज कर दीजिए, शाम को गाना रिलीज कर दीजिए। बात के ज्यादा ध्यान मत दीजिए, मजा में लीजिए। मिलते हैं अगले वीडियो में।